श्री हनुमति स्तोत्रम्। पवमानुसुतं वीरं बलिष्ठं बलदायकं पाथोधितारणं भीमं हनुमन्तं नमाम्यहम्। अणिमाद्यष्टसिद्धिं च आरोग्यबुद्धिदायिनम् असमानप्रभावं तम् आञ्जनेयं नमाम्यहम्। अवरं वरवक्तायं प्राञ्जलिप्रार्थनावरम् वररागलयज्ञं तं मरुजातं नमाम्यहम्। रामभक्तिमुदाप्लावं भक्तिसागरपारगम् नामध्यानसमाधिस्थं मारुतिं प्रणमाम्यहम्। सीताराममहत्पृष्ठं सीताहृच्छिद्रसामनम् सीतारामपरानिष्ठं महावीरं नमाम्यहम्। वाक्शौष्ठवातिनैपुण्यं महामेधाविलासिनं वाक्शब्दस्वरमाधुर्य वातात्मजं नमाम्यहम्। गीतसुस्वरसानन्दम् आनन्दबाष्पकण्ठिनम् अतिमाधुर्यगायन्तं वायुपुत्रं नमाम्यहम्। रामनामफलासं नामकीर्तनतन्मयम् त्यागराजकृतिप्रीतं रामभक्तं नमाम्यहम्। नवव्याकरणाभिज्ञं तत्त्वसुज्ञानपण्डितं नवैतनुतिसान्निध्यं नमस्कर्यं प्रणम्यहम्। त्यागराजगुरुस्वामी शिष्यापुष्पाकृपाकरम् कष्टाधिवारणं वन्दे इष्टेष्टिसिद्धिपूरणम्। वानरश्रेष्ठरत्नं तं रामभक्तिरसार्णवम् पाठितश्लोकसङ्गीतं परमानन्दमङ्गलम्। मङ्गलं रामदूताय कपीसाय सुमङ्गलम्। मङ्गलं भक्तिवन्द्याय आञ्जनेयाय मङ्गलम्। पवमानुसुतं वीरं बलिष्ठं बलदायकं पाथोधितारणं भीमं हनुमन्तं नमाम्यहम्। अणिमाद्यष्टसिद्धिं च आरोग्यबुद्धिदायिनम् असमानप्रभावं तम् आञ्जनेयं नमाम्यहम्। अवरं वरवक्तायं प्राञ्जलिप्रार्थनावरम् वररागलयज्ञं तं मरुजातं नमाम्यहम्। रामभक्तिमुदाप्लावं भक्तिसागरपारगम् नामध्यानसमाधिस्थं मारुतिं प्रणमाम्यहम्। सीताराममहत्पृष्ठं सीताहृच्छिद्रसामनम् सीतारामपरानिष्ठं महावीरं नमाम्यहम्। वाक्शौष्ठवातिनैपुण्यं महामेधाविलासिनं वाक्शब्दस्वरमाधुर्य
वातात्मजं नमाम्यहम्। गीतसुस्वरसानन्दम् आनन्दबाष्पकण्ठिनम् अतिमाधुर्यगायन्तम् वायुपुत्रं नमाम्यहम्। रामनामफलासं नामकीर्तनतन्मयम् त्यागराजकृतिप्रीतं रामभक्तं नमाम्यहम्। नवव्याकरणाभिज्ञं तत्त्वसुज्ञानपण्डितं नवैतनुति सान्निध्यं नमस्कर्यं प्रणम्यहम्। त्यागराजगुरुस्वामी शिष्यापुष्पाकृपाकरम् कष्टाधिवारणं वन्दे इष्टेष्टिसिद्धिपूरणम्। वानरश्रेष्ठरत्नं तं रामभक्तिरसार्णवम् पाठितश्लोकसङ्गीतं परमानन्दमङ्गलम्। मङ्गलं रामदूताय कपीसाय सुमङ्गलम्। मङ्गलं भक्तिवन्द्याय आञ्जनेयाय मङ्गलम्। पवमानुसुतं वीरं बलिष्ठं बलदायकम् पाथोधितारणं भीमं हनुमन्तं नमाम्यहम्। अणिमाद्यष्टसिद्धिं च आरोग्यबुद्धिदायिनम् असमानप्रभावं तं आञ्जनेयं नमाम्यहम्। अवरं वरभक्तायं प्राञ्जलिप्रार्थनावरम् वररागलयज्ञं तं मरुजातं नमाम्यहम्। रामभक्तिमुदाप्लावं भक्तिसागरपारगम् नामध्यानसमाधिस्थं मारुतिं प्रणमाम्यहम्। सीताराममहत्पृष्ठं सीताहृच्छिद्रसामनम् सीतारामपरानिष्ठं महावीरं नमाम्यहम्। वाक्शौष्ठवातिनैपुण्यं महामेधाविलासिनं वाक्शब्दस्वरमाधुर्य वातात्मजं नमाम्यहम्। गीतसुस्वरसानन्दम् आनन्दबाष्पकण्ठिनम् अतिमाधुर्यगायन्तं वायुपुत्रं नमाम्यहम्। रामनामफलासं नामकीर्तनतन्मयम् त्यागराजकृतिप्रीतं रामभक्तं नमाम्यहम्। नवव्याकरणाभिज्ञं तत्त्वसुज्ञानपण्डितं नवैतनुति सान्निध्यं नमस्कर्यं प्रणम्यहम्। त्यागराजगुरुस्वामी शिष्यापुष्पाकृपाकरम् कष्टाधिवारणं वन्दे इष्टेष्टिसिद्धिपूरणम्। वानरश्रेष्ठरत्नं तं रामभक्तिरसार्णवम् पाठितश्लोकसङ्गीतं परमानन्दमङ्गलम्। मङ्गलं रामदूताय कपीसाय सुमङ्गलम्। मङ्गलं भक्तिवन्द्याय
आञ्जनेयाय मङ्गलम्। पवमानुसुतं वीरं बलिष्ठं बलदायकम्। पार्थोद्धितारणं भीमं हनुमन्तं नमाम्यहम्। अणिमाद्यष्टसिद्धिं च आरोग्यबुद्धिदायिनम्। असमानप्रभावं तं आञ्जनेयं नमाम्यहम्। अवरं वरभक्तायं प्राञ्जलिप्रार्थनावरम्। वररागलयज्ञं तं मरुजातं नमाम्यहम्। रामभक्तिमुदाप्लावम् भक्तिसागरपारगम्। नामध्यानसमाधिस्थं मारुतिं प्रणमाम्यहम्। सीताराममहत्पृष्ठं सीताहृच्छिद्रसामनम्। सीतारामपरानिष्ठं महावीरं नमाम्यहम्। वाक्शौष्ठवातिनैपुण्यं महामेधाविलासिनम्। वाक्शब्दस्वरमाधुर्य वातात्मजं नमाम्यहम्। गीतसुस्वरसानन्दम् आनन्दबाष्पकण्ठिनम्। अतिमाधुर्यगायन्तं वायुपुत्रं नमाम्यहम्। रामनामफलासंतं नामकीर्तनतन्मयम्। त्यागराजकृतिप्रीतं रामभक्तं नमाम्यहम्। नवव्याकरणभिज्ञं तत्त्वसुज्ञानपण्डितम्। नवैतनुतिसान्निध्यं नमस्कर्यं प्रणम्यहम्। त्यागराजगुरुस्वामी शिष्यापुष्पाकृपाकरम्। कष्टाधिवारणं वन्दे इष्टेष्टिसिद्धिपूरणम्। वानरश्रेष्ठरत्नं तं रामभक्तिरसार्णवम्। पाठितश्लोकसङ्गीतं परमानन्दमङ्गलम्। मङ्गलं रामदूताय कपीसाय सुमङ्गलम्। मङ्गलं भक्तिवन्द्याय आञ्जनेयाय मङ्गलम्। पवमानुसुतं वीरं बलिष्ठं बलदायकम्। पार्थोद्धितारणं भीमं हनुमन्तं नमाम्यहम्। अणिमाद्यष्टसिद्धिं च आरोग्यबुद्धिदायिनम्। असमानप्रभावं तं आञ्जनेयं नमाम्यहम्। अवरं वरभक्तायं प्राञ्जलिप्रार्थनावरम्। वररागलयज्ञं तं मरुजातं नमाम्यहम्। रामभक्तिमुदाप्लावम् भक्तिसागरपारगम्। नामध्यानसमाधिस्थं मारुतिं प्रणमाम्यहम्। सीताराममहत्पृष्ठं सीताहृच्छिद्रसामनम्। सीतारामपरानिष्ठं महावीरं नमाम्यहम्। वाक्शौष्ठवातिनैपुण्यं महामेधाविलासिनम्। वाक्शब्दस्वरमाधुर्य
वातात्मजं नमाम्यहम् गीतसुस्वरसानन्दम् आनन्दबाष्पकण्ठिनम् अतिमाधुर्यगायन्तम् वायुपुत्रं नमाम्यहम् रामनामफलासं नामकीर्तनतन्मयम् त्यागराजकृतिप्रीतं रामभक्तं नमाम्यहम् नवव्याकरणभिज्ञं तत्त्वसुज्ञानपण्डितं नवैतनुतिसान्निध्यं नमस्कर्यं प्रणम्यहम् त्यागराजगुरुस्वामी शिष्यापुष्पाकृपाकरम् कष्टाधिवारणं वन्दे इष्टेष्टिसिद्धिपूरणम् वानरश्रेष्ठरत्नं तं रामभक्तिरसार्णवम् पाठितश्लोकसङ्गीतं परमानन्दमङ्गलम् मङ्गलं रामदूताय कपीसाय सुमङ्गलम् मङ्गलं भक्तिवन्द्याय आञ्जनेयाय मङ्गलम् पवमानुसुतं वीरं बलिष्ठं बलदायकम् पाथोधितारणं भीमं हनुमन्तं नमाम्यहम् अणिमाद्यष्टसिद्धिं च आरोग्यबुद्धिदायिनम् असमानप्रभावं तम् आञ्जनेयं नमाम्यहम् अवरं वरभक्तायं प्राञ्जलिप्रार्थनावरम् वररागलयज्ञं तं मरुजातं नमाम्यहम् रामभक्तिमुदाप्लावं भक्तिसागरपारगम् नामध्यानसमाधिस्थं मारुतिं प्रणमाम्यहम् सीताराममहत्पृष्ठं सीताहृच्छिद्रसामनम् सीतारामपरानिष्ठं महावीरं नमाम्यहम् वाक्शौष्ठवातिनैपुण्यं महामेधाविलासिनम् वाक्शब्दस्वरमाधुर्य वातात्मजं नमाम्यहम् गीतसुस्वरसानन्दम् आनन्दबाष्पकण्ठिनम् अतिमाधुर्यगायन्तम् वायुपुत्रं नमाम्यहम् रामनामफलासं नामकीर्तनतन्मयम् त्यागराजकृतिप्रीतं रामभक्तं नमाम्यहम् नवव्याकरणभिज्ञं तत्त्वसुज्ञानपण्डितं नवैतनुतिसान्निध्यं नमस्कर्यं प्रणम्यहम् त्यागराजगुरुस्वामी शिष्यापुष्पाकृपाकरम् कष्टाधिवारणं वन्दे इष्टेष्टिसिद्धिपूरणम् वानरश्रेष्ठरत्नं तं रामभक्तिरसार्णवम् पाठितश्लोकसङ्गीतं परमानन्दमङ्गलम् मङ्गलं रामदूताय कपीसाय सुमङ्गलम् मङ्गलं भक्तिवन्द्याय
आञ्जनेयाय मङ्गलम्। पवमानुसुतं वीरं बलिष्ठं बलदायकम्। पाथोधितारणं भीमं हनुमन्तं नमाम्यहम्। अणिमाद्यष्टसिद्धिं च आरोग्यबुद्धिदायिनम्। असमानप्रभावं तम् आञ्जनेयं नमाम्यहम्। अवरं वरवक्तायं प्राञ्जलिप्रार्थनावरम्। वररागलयज्ञं तं मरुजातं नमाम्यहम्। रामभक्तिमुदाप्लावं भक्तिसागरपारगम्। नामध्यानसमाधिस्थं मारुतिं प्रणमाम्यहम्। सीताराममहत्पृष्ठं सीताहृच्छिद्रसामनम्। सीतारामपरानिष्ठं महावीरं नमाम्यहम्। वाक्शौष्ठवातिनैपुण्यं महामेधाविलासिनम्। वाक्शब्दस्वरमाधुर्य वातात्मजं नमाम्यहम्। गीतसुस्वरसानन्दम् आनन्दबाष्पकण्ठिनम्। अतिमाधुर्यगायन्तं वायुपुत्रं नमाम्यहम्। रामनामफलासं नामकीर्तनतन्मयम्। त्यागराजकृतिप्रीतं रामभक्तं नमाम्यहम्। नवव्याकरणाभिज्ञं तत्त्वसुज्ञानपण्डितं। नवैतनुतिसान्निध्यं नमस्कर्यं प्रणम्यहम्। त्यागराजगुरुस्वामी शिष्यापुष्पाकृपाकरम्। कष्टाधिवारणं वन्दे इष्टेष्टिसिद्धिपूरणम्। वानरश्रेष्ठरत्नं तं रामभक्तिरसार्णवम्। पाठितश्लोकसङ्गीतं परमानन्दमङ्गलम्। मङ्गलं रामदूताय कपीसाय सुमङ्गलम्। मङ्गलं भक्तिवन्द्याय आञ्जनेयाय मङ्गलम्। पवमानुसुतं वीरं बलिष्ठं बलदायकम्। पाथोधितारणं भीमं हनुमन्तं नमाम्यहम्। अणिमाद्यष्टसिद्धिं च आरोग्यबुद्धिदायिनम्। असमानप्रभावं तम् आञ्जनेयं नमाम्यहम्। अवरं वरवक्तायं प्राञ्जलिप्रार्थनावरम्। वररागलयज्ञं तं मरुजातं नमाम्यहम्। रामभक्तिमुदाप्लावं भक्तिसागरपारगम्। नामध्यानसमाधिस्थं मारुतिं प्रणमाम्यहम्। सीताराममहत्पृष्ठं सीताहृच्छिद्रसामनम्। सीतारामपरानिष्ठं महावीरं नमाम्यहम्। वाक्शौष्ठवातिनैपुण्यं महामेधाविलासिनम्। वाक्शब्दस्वरमाधुर्य
वातात्मजं नमाम्यहम्। गीतसुस्वरसानन्दम् आनन्दबाष्पकण्ठिनम् अतिमाधुर्यगायन्तम् वायुपुत्रं नमाम्यहम्। रामनामफलासं नामकीर्तनतन्मयम् त्यागराजकृतिप्रीतं रामभक्तं नमाम्यहम्। नवव्याकरणाभिज्ञं तत्त्वसुज्ञानपण्डितं नवैतनुति सान्निध्यं नमस्कर्यं प्रणम्यहम्। त्यागराजगुरुस्वामी शिष्यापुष्पाकृपाकरम् कष्टाधिवारणं वन्दे इष्टेष्टिसिद्धिपूरणम्। वानरश्रेष्ठरत्नं तं रामभक्तिरसार्णवम् पाठितश्लोकसङ्गीतं परमानन्दमङ्गलम्। मङ्गलं रामदूताय कपीसाय सुमङ्गलम्। मङ्गलं भक्तिवन्द्याय आञ्जनेयाय मङ्गलम्। पवमानुसुतं वीरं बलिष्ठं बलदायकम् पाथोधितारणं भीमं हनुमन्तं नमाम्यहम्। अणिमाद्यष्टसिद्धिं च आरोग्यबुद्धिदायिनम् असमानप्रभावं तं आञ्जनेयं नमाम्यहम्। अवरं वरवक्तायं प्राञ्जलिप्रार्थनावरम् वररागलयज्ञं तं मरुजातं नमाम्यहम्। रामभक्तिमुदाप्लावं भक्तिसागरपारगम् नामध्यानसमाधिस्थं मारुतिं प्रणमाम्यहम्। सीताराममहत्पृष्ठं सीताहृच्छिद्रसामनम् सीतारामपरानिष्ठं महावीरं नमाम्यहम्। वाक्शौष्ठवातिनैपुण्यं महामेधाविलासिनं वाक्शब्दस्वरमाधुर्य वातात्मजं नमाम्यहम्। गीतसुस्वरसानन्दम् आनन्दबाष्पकण्ठिनम् अतिमाधुर्यगायन्तं वायुपुत्रं नमाम्यहम्। रामनामफलासं नामकीर्तनतन्मयम् त्यागराजकृतिप्रीतं रामभक्तं नमाम्यहम्। नवव्याकरणाभिज्ञं तत्त्वसुज्ञानपण्डितं नवैतनुति सान्निध्यं नमस्कर्यं प्रणम्यहम्। त्यागराजगुरुस्वामी शिष्यापुष्पाकृपाकरम् कष्टाधिवारणं वन्दे इष्टेष्टिसिद्धिपूरणम्। वानरश्रेष्ठरत्नं तं रामभक्तिरसार्णवम् पाठितश्लोकसङ्गीतं परमानन्दमङ्गलम्। मङ्गलं रामदूताय कपीसाय सुमङ्गलम्। मङ्गलं भक्तिवन्द्याय
आञ्जनेयाय मङ्गलम्। पवमानुसुतं वीरं बलिष्ठं बलदायकम्। पार्थोद्धितारणं भीमं हनुमन्तं नमाम्यहम्। अणिमाद्यष्टसिद्धिं च आरोग्यबुद्धिदायिनम्। असमानप्रभावं तं आञ्जनेयं नमाम्यहम्। अवरं वरभक्तायं प्राञ्जलिप्रार्थनावरम्। वररागलयज्ञं तं मरुजातं नमाम्यहम्। रामभक्तिमुदाप्लावम् भक्तिसागरपारगम्। नामध्यानसमाधिस्थं मारुतिं प्रणमाम्यहम्। सीताराममहत्पृष्ठं सीताहृच्छिद्रसामनम्। सीतारामपरानिष्ठं महावीरं नमाम्यहम्। वाक्शौष्ठवातिनैपुण्यं महामेधाविलासिनम्। वाक्शब्दस्वरमाधुर्य वातात्मजं नमाम्यहम्। गीतसुस्वरसानन्दम् आनन्दबाष्पकण्ठिनम्। अतिमाधुर्यगायन्तं वायुपुत्रं नमाम्यहम्। रामनामफलासंतं नामकीर्तनतन्मयम्। त्यागराजकृतिप्रीतं रामभक्तं नमाम्यहम्। नवव्याकरणभिज्ञं तत्त्वसुज्ञानपण्डितम्। नवैतनुतिसान्निध्यं नमस्कर्यं प्रणम्यहम्। त्यागराजगुरुस्वामी शिष्यापुष्पाकृपाकरम्। कष्टाधिवारणं वन्दे इष्टेष्टिसिद्धिपूरणम्। वानरश्रेष्ठरत्नं तं रामभक्तिरसार्णवम्। पाठितश्लोकसङ्गीतं परमानन्दमङ्गलम्। मङ्गलं रामदूताय कपीसाय सुमङ्गलम्। मङ्गलं भक्तिवन्द्याय आञ्जनेयाय मङ्गलम्। पवमानुसुतं वीरं बलिष्ठं बलदायकम्। पार्थोद्धितारणं भीमं हनुमन्तं नमाम्यहम्। अणिमाद्यष्टसिद्धिं च आरोग्यबुद्धिदायिनम्। असमानप्रभावं तं आञ्जनेयं नमाम्यहम्। अवरं वरभक्तायं प्राञ्जलिप्रार्थनावरम्। वररागलयज्ञं तं मरुजातं नमाम्यहम्। रामभक्तिमुदाप्लावम् भक्तिसागरपारगम्। नामध्यानसमाधिस्थं मारुतिं प्रणमाम्यहम्। सीताराममहत्पृष्ठं सीताहृच्छिद्रसामनम्। सीतारामपरानिष्ठं महावीरं नमाम्यहम्। वाक्शौष्ठवातिनैपुण्यं महामेधाविलासिनम्। वाक्शब्दस्वरमाधुर्य
वातात्मजं नमाम्यहम् गीतसुस्वरसानन्दम् आनन्दबाष्पकण्ठिनम् अतिमाधुर्यगायन्तम् वायुपुत्रं नमाम्यहम् रामनामफलासं नामकीर्तनतन्मयम् त्यागराजकृतिप्रीतं रामभक्तं नमाम्यहम् नवव्याकरणभिज्ञं तत्त्वसुज्ञानपण्डितं नवैतनुतिसान्निध्यं नमस्कर्यं प्रणम्यहम् त्यागराजगुरुस्वामी शिष्यापुष्पाकृपाकरम् कष्टाधिवारणं वन्दे इष्टेष्टिसिद्धिपूरणम् वानरश्रेष्ठरत्नं तं रामभक्तिरसार्णवम् पाठितश्लोकसङ्गीतं परमानन्दमङ्गलम् मङ्गलं रामदूताय कपीसाय सुमङ्गलम् मङ्गलं भक्तिवन्द्याय आञ्जनेयाय मङ्गलम् इति श्री हनुमत्स्तोत्रम् श्री हनुमतार्पणमस्तु। ओम श्री हनुमद्देवाय नमः।